पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल भूपेश सरकार ल आड़े हाथ लेवत कहिस, सरकार अपराध बोध से हे ग्रसित, झीरम मामला के राजनीतिक लाभ लेहे के करत हे कोशिश। कलेक्टर जिला मजिस्ट्रेट नइ, अब वसूली अधिकारी। मुख्य सचिव अमिताभ जैन महानदी मंत्रालय भवन म कृषि, उद्यानिकी अउ पशुपालन के बैठक लेके करिस समीक्षा। जैविक कृषि म जोर देवत खातू के उत्पादन अउ वितरण के लिहिस जानकारी। गौमूत्र के खेती किसानी म उपयोग के अनुसंधान बर दिहिस निर्देश। भाजपा के राष्ट्रीय सह संगठन मंत्री शिव प्रकाश अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी के आज ले 2 दिवसीय रायपुर दौरा। उहें, सांसद, विधायक अउ कोर ग्रुप के बैठक म होही शामिल। ओडिशा ले सटे होए के कारण गरियाबंद के मैनपुर देवभोग म गुरुवार रात करीब 11 बजे भूकंप के हल्का झटका करे गइस महसूस। कई घर म आइस दरार। भूकंप के केंद्र रहिस ओडिशा के नवरंगपुर अउ कालाहांडी जिला। बीते रात दुर्ग धमधा फ्लाईओवर ब्रिज के ऊपर ट्रक ह तीन बाइक सवार युवक ल मारिस टक्कर। हादसा म चालक समेत चार के होइस मौत। ट्रक चालक के खिलाफ केस दर्ज। अंबिकापुर के खोंदला गांव म एक सनकी बेटा ह अपन माता-पिता के हत्या कर घर म गाड़िस शव। आरोपी बेटा हे नाबालिग। उदयपुर थाना के हे मामला। भिलाई पाटन क्षेत्र के अमलेश्वर म दू गुट के विवाद म पत्रकार ल बीच बचाव करना पड़िस भारी। पत्रकार धीरेंद्र गिरी गोस्वामी ऊपर होइस जानलेवा हमला। अस्पताल म कराए गइस भर्ती। भाजपा नेता ऊपर हमला करे के आरोप। आधा कीमत म गाड़ी देहे के झांसा देके लोगन ल करोड़ों के ठगी करइया गिरोह के सरगना समेत तीन बदमाश ल करे गइस गिरफ्तार। तीनों आरोपी ल जशपुर ले घेराबंदी कर झारखंड ले पकड़े म पुलिस पाइस कामयाबी। राजधानी, न्यायधानी जइसे बड़े शहर मन म पुलिस के नाक के नीचे चोरी के वारदात होए के बाद अब दूरस्थ अउ छोटे जगह भैयाथान म घलो पुलिस थाना तीर चोरी के बड़का वारदात। झिलमिल थाना के मात्र 300 मीटर के दूरिहा म नकाबपोश चोर करिन 8 लाख के माल पार। अनुसूचित जाति विकास प्राधिकरण अध्यक्ष भुवनेश्वर बघेल, डोंगरगढ़ विधायक अउ जिला पंचायत सदस्य राजनांदगांव द्वारा मोहरा गांव म महिला सम्मान समारोह करे गए रहिस आयोजित। मुख्य अतिथि पंडवानी गायिका तीजन बाई, लोक गायिका रजनी रजक समेत कई महिला मन ल करे गइस सम्मानित। स्वर्गीय केशव लाल मेहता स्मृति क्रिकेट प्रतियोगिता के समापन अवसर म बिलासपुर रेंज के आईजी रतन लाल डांगी, पाली तानाखार विधायक मोहित केरकेट्टा अउ कोरबा कलेक्टर रानू साहू रहिस मौजूद। बालको 11 अउ एसपी 11 के बीच खेले गइस फाइनल मैच, जेमा एसपी 11 मारिस बाजी। ये दौरान आए अतिथि मन दूनों टीम ल दिहिन बधाई। बिलासपुर सीपत शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय म अंतर महाविद्यालयीन ताइक्वांडो स्पर्धा के होइस आयोजन, जेमा 13 कॉलेज के 30 खिलाड़ी अपन प्रतिभा के करिन प्रदर्शन। सीपत महाविद्यालय के खिलाड़ी मन स्पर्धा म देखाइन जौहर, तीन गोल्ड मेडल लेके स्पर्धा म बनाइस प्रथम स्थान। अब नेशनल स्तर म देखाही दमखम, जिला समेत राज्य ल करिस गौरवान्वित। डोंगरगढ़ म नवा प्रोडक्ट नैनो यूरिया के प्रचार रथ ल चिचोला रोड म स्थित साई कृषि केंद्र ले करे गइस शुरू। अधिकारी मन रथ ल हरा झंडा देखा के करिन रवाना। बता दन, नैनो यूरिया उपयोग करे म हे सरल अउ सटीक। नैनो यूरिया पारंपरिक यूरिया के तुलना म 6 ले 8 प्रतिशत जादा दे सकत हे पैदावारी। यूक्रेन रूस के भीषण युद्ध के बीच बालोद जिला के दल्ली राजरा के बेटी श्रेष्ठा नायर सकुशल पहुंचिस घर, जेन ह यूक्रेन के लबीब म मेडिकल कॉलेज के करत रहिस पढ़ाई। नवागढ़ के सुकुलपारा म रंभा यादव के घर म घुसर के पांच बकरी अउ छह मुर्गी ल चाब के जान से मार दिहिन आवारा कुकुर, जेन ह महिला के जीविका के रहिस साधन। अब बुजुर्ग महिला शासन प्रशासन ले जीवन यापन बर मदद के लगाइस गुहार। बिलासपुर सीपत के समीप ग्राम नवागांव म चलत अखंड नवधा रामायण के अंतिम दिन दीप प्रदर्शन के कार्यक्रम होइस आयोजित। अपन आस्था ल प्रदर्शित करे जाय के मूल उद्देश्य ल लेके करे गए दीप प्रदर्शनी म महिला अउ लइका मन द्वारा कलाकृति बनाए के दीप प्रदर्शनी म लेहे गइस भाग। समिति द्वारा प्रदर्शनी म आए दीप मन के अवलोकन कर दिए गइस पुरस्कार। भाजपा नेता ओपी चौधरी के साथ 50 ले जादा कार्यकर्ता करे गइस गिरफ्तार। सब्बो यूरिया के किल्लत ल लेके करत रहिन चक्का जाम। भाजपा नेता के साथ सब्बो कार्यकर्ता रायगढ़ नेशनल हाईवे म चक्का जाम लगा के करत रहिन प्रदर्शन। बिलासपुर बोदरी के दड़हा गांव के सड़क हे बदतर। गांव ले नगपुरा सिरगिट्टी पहुंचे के प्रमुख सड़क हे जर्जर, जिहां अभी तक नइ बन पाए हे पक्का सड़क, जेमा ग्रामीण करथे आवागमन। खराब सड़क ले आए दिन होवत हे दुर्घटना। दड़हा गांव के पार्षद द्वारा बिल्हा एसडीएम, पीडब्ल्यूडी विभाग, मुख्य नगर पालिका अधिकारी ल पक्का सड़क बनवाए बर दिए जा चुके हे ज्ञापन, फिर भी समस्या हे जस के तस। दल्लीराजहरा के छात्र हेमंत साहू यूक्रेन ले पहुंचिस सकुशल घर। ओडेसा शहर म करत रहिस पढ़ाई। छात्र ह बंकर म छुप के बचाइस अपन जान। परिजन लिहिस राहत के सांस। भिलाई पाटन क्षेत्र के जिला पंचायत सदस्य मोरध्वज मोनू साहू ऊपर पत्रकार धीरेंद्र गिरी गोस्वामी ले मारपीट करे के हे आरोप। अमलेश्वर म मामला दर्ज कर मोनू साहू ल करे गइस गिरफ्तार। उहें, मोनू ह एक पक्षीय कार्रवाई के पुलिस ऊपर लगाए हे आरोप। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म हाथी मन के उत्पात फेर होइस शुरू। करीब 3 महीना ले जिला के सीमा म डेरा जमाए हाथी अब आवत हे नजदीक। गुरुवार रात हाथी मन के पहुंचे ले अपन घर छोड़ के भागिन लोगन। 3 दिन पहिली लोगन के घर टोर फसल ल पहुंचाइन नुकसान। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।